जैसन कि सोबे हर के तो पता है, सोबे बटे तो बात फैलिए जाए और जेकर जे मतलब हॉस्पिटल में जे कांडो होला, उनका जे घटना होला, सोबे हर जानो था। जे एगो छोड़ी के गिन जे डॉक्टर रहे से कि कितना बेरहमी से, मतलब कितना को छोड़ा के कहा नहीं जाते कि कितना जन का कर है, नहीं कर है। जेहेतु एक जन धारा है, पर ऊ भी एक न तो बात के नहीं उगलो थे जे के यहाँ ऐसा मिला है। ऊ सब केहू हर भी केकरो नहीं, मतलब नहीं, केकरो नाम नहीं लेवो थे। तो हमें ओहे लेके गिन आइज सबे हरे निकलली और रैली घुरली जे हाँ, ई कांडो, मतलब जे भी होला का इके ई सब आगे जे तो जेनो ना हो, काम करो के गिन हमें घुरली। तो जितना भी दादा या फिर काका बड़ा जितना है, सबकर से ई निवेदन है कि तोहरो घरे बेटी बहिना है। सबकर घर में गिन एक ना एगो छोड़ी रहबे घरेला। तो छोड़ी क्या कर रूप होवेला? लक्ष्मी कर। सोबे हर तोहनियो को होला, अपन घरे करके गिन सब हरे अच्छा से मानोला और दूसरा मन कर बेटी बहन के गिन गलत नजर से देखबा, ई तो सही बात ना लगे तोहनी के। ओहे लेकिन ई सब जे घटना होला, तोहनी के अपने आप के भी बुझे के लगी जे नहीं, मोरो घरे बेटी बहन है। दोसर तोहर घरे करके गिन इज्जत के बचाबा और दूसरा मन करके गिन का लंबा लंबा, ई सब फालतू है के। लेकिन तोहनियो खुदे जानोला कि हाँ, ई सब गलत है के फिर भी इतना बड़का भूल करोला। तो तोहनी ई चीज के रोका नेल हमी छोड़ी जिनी, मतलब छोड़ी मन रही के हमर का फायदा के? ई घटना में गिन जितना भी शामिल हैं, से मन जल्द से जल्द पकड़ाए जाओ। से का लेकिन मैं पुलिस मन से गिन ई निवेदन करो थो कि ओमन के जल्द से गिन अच्छा से खोजो, खोज खुजा के गिन ओमन के कड़ी से कड़ी सजा देवो। मोर इतने चाहे है और बाकी बात जितना भी रही, आज रैली में घुरली से मन से इतने। हमार कादम्बिनी में होला, तो कादम्बिनी में पूरा टोटली हमें घुरले। गोदाम से, मतलब जाने जाने रास्ता जाए, हमर जितना कादम्बिनी एरिया है, सबे बाटे घुरली। तो एकर में कि हमी खाली छोड़ी मन खाली साथ दिलाई से नहीं, हमी के छोड़ा जैसे कि दादा मन, भाई लग भाई से माने सब गोटा हमी के संग दिलाई। तो एहे नियर सबे बागान कर सब गोटा हरे संग दे के गिन जे इकर लेगिन एगो इंसाफ मांगबा से, मतलब तोहनी के खुद के सोचे के होई कि नहीं, एगो बेटी बहिन जे भी रहे, केकरो रहे, लेकिन रहे तो एगो छोड़िए रहे, तो उ तो तोहरो घरे आहे। মই आलिसा मुंडा, घर होलक मोर कदम्बिनी चाय बगान। Justice! We want justice! We want justice!